तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं ह ऐसे जगह आए हूँ जेला देख के आप मन के दिल खुश हो जाही, अउ ना लालच भी बहुत आने वाला है। तो चलो संगवारी हो, का चीज है आप मन ला मैं ह बतात हूँ। अउ सबसे पहली तो आप मन ला चलो मैं ह लेके जात हूँ बाड़ी के अंदर में। चलो, त ए देखो संगवारी हो, मैं ह आज आ गे हूँ आम के बगीचा, जहाँ पास पूरा आम ही आम के पेड़ है। अउ आप मन ला हर प्रकार के आम यहाँ पास देखे बर मिलही संगवारी हो। त इतना पास पास में फले ही नहीं, बहुत ही पास पास में है संगवारी हो। चला आप मन ला मैं दिखात हूँ, जेला आप मन ह खड़ा होके ऐसे खड़े खड़े खा सकत हो। और चलो यहाँ पास आप मन ला मैं ह दिखात हूँ, ए दे संगवारी हो, आराम से बैठ के भी एला खा सकत हो। ऐसे एक दो ठो तो खा डले संगवारी हो, देख सकत हो बहुत ही मस्त हर प्रकार के आम है। ओह छोटे वाले आम है संगवारी हो, अउ ए हरे ओ का बोलथे, लंगड़ी आम का का बोलथे, तइसना। अउ एती बर आवा संगवारी हो, आप मन ला मैं ह बारी बारी से दिखात हूँ। मैं देखे हूँ ना, मोला इतना लालच आइस हे, मोर खुशी के एकदम ठिकाना रहिस। आमा ल देखे ना त एकदम लालच आ गिस संगवारी हो। तो सोचे कि आपो मन ला दिखा दऊँ करके। त कैसे लगिस आप मन ला देख के, तेला आप मन कमेंट करके बताहू। चलो एक ठा पेड़ आप मन ला मैं ह दिखात हूँ भाई। तोला कैसे लगिस हे? हैं? अरे, मोला देख के बहुत लालच आथे। आवत हे? सुन ना, अतका पास पास में आमा। अरे बाप रे, देख सकत हो संगवारी हो, अतका पास पास में लटे पूरा आमा मन हा कि एकर स्वाद जोरदार होही ना। हाँ। कलमी है, अउ का का आमा भाई? का का आमा छोटू? हैं? कलमी है, दशहरी है। कलमी अउ दशहरी, दशहरी आमा कहाँ है? आ तो बड़े आमा देखबो, आओ। हाँ, चल, अब बड़े आमा लेके आप मन ला देखो संगवारी हो। अरे बाप रे, देख तो, ओ, इतना बड़े बड़े हवे। ए दे संगवारी हो, असली आम तो एती बर हे, ओ हरे हे वाले आमा, मतलब चटनी धरथे तइसना। हाँ। अउ ए हरे बड़े आम खाए वाले, देख सकत हो, जो कि अभी एखर शुरुआत होइस हे ना, अभी बढ़े नहीं है, इतना बड़े बड़े होथे। केरी आम है संगवारी हो। अउ चलो आवा, आप मन ला मैं ह दिखात हूँ, ए साइड है, अउ एकदम बड़े बड़े आम। ए का आम है? ए देखो, ए का आम है भाई? कलमी आमा। ए देखो कलमी आमा संगवारी हो, काला काला देख के लालच आवत हे, तेला आप मन जरूर बताहू ना कमेंट करके। देख सकत हो, ये अभी कच्चा है, पके नहीं है। सोचा ये कतना बड़े होही, एकदम देसी आम हरे संगवारी हो, हाइब्रिड नो है। अउ सोचा स्वाद कैसे होही, एकदम टेस्टी। तो संगवारी हो, देख सकत हो, एकदम पास पास में लटे हे आमा ह। अउ जैसे हमन आम के बगीचा में जात रहेन, नान नान रहन ना, हाँ, तो तोड़े लगत रहिस पेड़ में चढ़ के, कैसे बड़े बड़े। ये हाइब्रिड के का है? का देसी? देसी आम। संगवारी हो, आप मन जल्दी जल्दी से कमेंट करके बताओ कि काला काला देख के लालच आइस हे, अउ कौन कौन इसने आम के बगीचा में गे हव, अतना प्रकार के आम देखे हव तेला संगवारी हो। त मिलथन हम अपना नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।